जवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। राम विरह सागर महा भरत मगन मन होत। विप्र रूप धरि पवन सुत आइ गयउ जन पोत। बोलिए सियावर रामचंद्र की जय, उमापति महादेव की जय, पवन सुत हनुमान जी महाराज की जय। वसुदेव सुतं देवं कंस चाणूर मर्दनम्। देवकी परमानन्दम्। कृष्णं वन्दे जगद्गुरुम्। सियापति रामचंद्र की जय। जय। अखिल ब्रह्मांड नायक विश्वपति श्री राघवेंद्र सरकार, भूत भावन भोलेनाथ जी महाराज, नीर क्षीर विवेकी परमहंस विद्वान निर्णायक जी, परम सम्माननीय श्री संचालक जी महोदय, ए गांव के सबो महतारी मन ला, सियान मन ला, नौजवान मन ला, नान्हे नान्हे बाल गोपाल मन ला, हमर श्री नवदुर्गा मानस परिवार आमगांव बांधा बाजार की ओर से सादर सत सत नमन हे। जेन पावन प्रसंग में हमला चर्चा करना हे, वो पावन प्रसंग हरे श्रीमद् रामचरित मानस के सप्तम सोपान उत्तरकांड। गोस्वामी जी महाराज कथे, राम विरह सागर मह भरत मगन मन होत, विप्र रूप धरि। भरत जी महाराज हे तेन इंतजार करत हे, मोर प्रभु राम अही, निश्चित मोर प्रभु राम अही। भरत जी महाराज हे तेन विचार करथे, का प्रभु मोर राम ह नइ अही का? मोला कपटी, मोला कुटिल समझ के नइ अही का? लेकिन लगथे भरत ल मोर प्रभु राम जरूर आही। अउ आज देखो, हनुमान जी महाराज हे तेन श्री भरत जी महाराज के पास में पहुंचे हे। आओ, ए पावन प्रसंग में विस्तार से चर्चा करबो। राम विरह सागर मह भरत मगन मन होत, विप्र रूप धरि। सियावर रामचंद्र की जय। बस्तर मा दंतेश्वरी मैया, महामाया महामाई, डोंगरगढ़ मा बइठे मैया, बगुला मुख बमलाई, बगुला मुखी बमलाई। मैया हो मैया, मैया हो मैया, मैया हो मैया, मैया हो मैया, हो मैया। तोर तीर आएंव तार लेबे। ये भवसागर के लहरा मा, ये भवसागर के लहरा मा, जिनगी डोंगा डूबे मैया, परत हवन तोरे पैया, मझधार ले उबार लेबे, ओ दुर्गा मैया, तोर तीर आएंव तार लेबे। ये भवसागर के लहरा मा, ये भवसागर के लहरा मा, जिनगी डोंगा डूबे मैया, परत हवन तोरे पैया, मझधार ले उबार लेबे, ओ दुर्गा मैया, तोर तीर आएंव तार लेबे। हे महागौरी सिद्धिदात्री कात्यायनी चंद घंटा। हे महागौरी सिद्धिदात्री कात्यायनी चंद्र घंटा, शैलपुत्री कालरात्रि पार्वती कुष्मांडा, शैलपुत्री कालरात्रि पार्वती कुष्मांडा। नाम रूप तोर अनगिन महिमा, नाम रूप तोर अनगिन महिमा, एक ले एक बड़े दूजे मैया। परत हावन तोरे पैया, मझधार ले उबार लेबे, ओ दुर्गा मैया, तोरे तीर आएंव तार लेबे। ये भवसागर के लहरा मा, ये भवसागर के लहरा मा, जिनगी डोंगा डूबे मैया, परत हावन तोरे पैया, मझधार ले उबार लेबे, ओ दुर्गा मैया, तोरे तीर आएंव तार लेबे। नाम रूप तोर लोक भुइँ ले सरग ऊपर छाए। नाम रूप तोर लोक भुइँ ले सरग ऊपर छाए। दुख दानव दुर्मत ले बचे बर जग तोरे गुण गावे। दुख दानव दुर्मत ले बचे बर जग तोरे गुण गावे। त्राही त्राही होवथे जग मा, त्राही त्राही होवथे जग मा, हाहाकार गूंजे मैया। परत हावन तोरे पैया, मझधार ले उबार लेबे, ओ दुर्गा मैया, तोर तीर आएंव तार लेबे। ये भवसागर के लहरा मा, ये भवसागर के लहरा मा, जिनगी डोंगा डूबे मैया, परत हावन तोरे पैया, मझधार ले उबार लेबे, ओ दुर्गा मैया, तोर तीर आएंव तार, हो मैया, तोर तीर आएंव तार लेबे, ओ दुर्गा मैया, तोर तीर आएंव तार लेबे, ओ दुर्गा मैया, तोर तीर आएंव तार लेबे, ओ दुर्गा मैया, तोर तीर आएंव तार लेबे। प्रेम से बोलो दुर्गा मैया की जय हो। सियावर रामचंद्र की जय हो। राम बिरह सागर मह भरत मगन मन होत, विप्र रूप धरि पवन सुत आइ गयो जन पोत। सियावर रामचंद्र की जय। भरत जी महाराज राम के अगोरा म बइठे हे नंदीग्राम म। मोर प्रभु राम कब आही? यदि मोर प्रभु राम नइ आही, त मैं अपन प्राण ला रख के का करहूं? लेकिन विश्वास हे भरत जी महाराज ला, मोर प्रभु राम जरूर आही। सच बात हे, बिन विश्वास भक्ति, तेहि बिन द्रवहि न राम, राम कृपा बिन सपने हो, जीह न लह विश्राम। मन में विश्वास होना चाहिए कि प्रभु के कृपा मोला जरूर मिलना चाहिए। भरत जी महाराज बर गोस्वामी जी महाराज कथे, श्री राम जी के विरह समुद्र में भरत जी महाराज के मन डूबत रहिस हे। बस उही समय हनुमान जी महाराज आगे ब्राह्मण के रूप बना करके, मानो अइसे लगत हे, जानो मानो कोई डूबत हे, अउ ओला बचाए बर जहाज आगे, नाव आगे, पोत आगे। गोस्वामी जी महाराज हे तेन बढ़िया सुघर भाव दीन। आओ, ये कथा के सार हरे दाई हो, जेन ला आपके बीच में मैं जस के तस ज्यों के त्यों रख दे हवं। आओ, चर्चा करथन। भरत जी महाराज राम के प्रेमी हरे, निरंतर राम राम जपत रथे। अउ गोस्वामी जी महाराज हे तेन अयोध्या कांड म भी बढ़िया कथे, प्रेम अमी मंदर विरह, भरत पयोधि गंभीर, मथ प्रगट्यो सुर साधु हित, कृपा सिंधु रघुबीर। भरत जी महाराज निरंतर भगवान के भजन में ही, ओकर नाम में ही रत रहिथे, तेकरे सेती तो ओकर नाम भरत हे। गोस्वामी जी महाराज वंदना भी करथे, "बंदौं प्रथम भरत के चरना, जासु नेम व्रत जाई न वरना।" अब ये भरत जी महाराज बर गोस्वामी जी महाराज हे तेन किहिन, "विश्व भरन पोषण कर जोई, ताकर नाम भरत अस होई।" भरत जी महाराज के जीवन म सिर्फ राम ही राम हे दाई हो, सिर्फ राम ही राम हे। आज हम देखन हमर जीवन में, हमर जीवन में काम ही काम हे, तेकर सेती काम हे। तभे तो कहे जाथे कि वह जीवन किस काम का, जिस जीवन में राम नहीं, सदा काम के पीछे भागे, थोड़ा भी आराम नहीं, प्रभु का सुमरन सुबह न किया, प्रभु का कीर्तन शाम नहीं, गृह कारज में मरी मरी जाए, कभी किया कोई धाम नहीं। अरे वह जीवन किस काम का, जिसके जीवन में राम नहीं। बताओ, जेकर जीवन म राम के नाम नहीं हे, त फिर का काम के हरे? भरत जी महाराज यही बात ल सोचत हे कि आज भगवान जरूर आही, केवल एके दिन के अवधि शेष रहि गे हे। अउ आज देखो, भगवान राम हे तेन श्री हनुमान जी महाराज ला भेजे हे, "जा हनुमान, मोर छोटे भाई भरत मोर इंतजार करत हे, यदि मैं नहीं पहुंचहूं तो अपन प्राण ला त्याग दिही ओला, तो जा करके बता कि राम आवत हे," करके ते खबर भरत जी महाराज करा पहुंचा दे। अउ हनुमान जी महाराज हे तेन ब्राह्मण के रूप बना करके पहुंचे हे दाई हो। आखिर ये हनुमान जी महाराज ह ब्राह्मण के रूप ही काबर बनाथे? अउ जब भी ब्राह्मण के रूप बनाथे, एक भक्त ला भगवान से मिला देथे। हम देखन किष्किंधा कांड के पावन प्रसंग मा, जेन समय राम अउ लक्ष्मण ला सुग्रीव जी महाराज देखिस ऋष्यमूक पर्वत ले, अउ यही सोचथे कि जरूर ये कोई बाली के भेजे होही, बाली तो यहाँ नहीं पहुंच सके, लेकिन बाली के भेजे होही, मोला इशारा करबे, मैं पर्वत ला छोड़ दूं। अउ गोस्वामी जी महाराज कथे, "विप्र रूप धरि कपि तहँ गयउ।" वहू करा विप्र के रूप बना करके, ब्राह्मण के रूप बना करके गीस दाई हो। अउ एक भक्त ला भगवान से मिला दीस। दूसरइया बार जेन समय मोह के नगरी लंका म जाथे श्री हनुमान जी महाराज ह, तब विभीषण जी महाराज के पास में गीस, तब गोस्वामी जी महाराज किहिन, "भई, विप्र रूप धरि वचन सुनाए।" वहू करा ब्राह्मण के रूप बना करके गीस, तो आखिर ब्राह्मण के रूप बना करके ही काबर जाथे श्री हनुमान जी महाराज ह? तो ब्रह्म जानेति ब्राह्मणा, ब्रह्म ल भी जानने वाला होथे ब्राह्मण जो है। अउ ब्राह्मण जो है विश्वास के प्रतीक होथे दाई हो। तो जेन ब्रह्म ल भी जान लेथे ब्राह्मण, अउ सच बात है, वो ब्रह्म ल जानना कोई सहज बात हरे का? ब्रह्म एक पहचान लिया, फिर दुविधा से क्या मतलब? ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र, इनके झगड़े से क्या मतलब? ज्ञान का गोला झोंक लिया, फिर ऊंच नीच से क्या मतलब? अथाह समुद्र में जाय मिले, फिर नदी नाले से क्या मतलब? एक बात अउ कहिथों दाई हो, हाथ गोड़ मजबूत हे त चोरी चकारी से का मतलब? भगवान के छत्र छाया हवे त फिर महल अटारी से का मतलब? अरे महल अटारी घलो हवे, पर दुखी रहे के का मतलब? भगवान के शरण म झुके नहीं त फिर सुखी रहे के का मतलब? चुंदी ह सबो पाक गे हे दाई, त करिया लगाए के का मतलब? अउ घर में नल जल योजना चलत हे, त फिर तरिया जाए के का मतलब? गंगा के अमृत जल हवे, त मंद पिए के का मतलब? है नी भाई? देश विदेश ले पर्यटक आथे गा, है ना? अब ये ओकर मारे वही शराब के कारण कतको घर बर्बाद हो जाथे। वा रे मउहा के सरहा पानी, ते कतको खा देस जवानी, तोर कारण कतको महतारी मन के आंख ले बरसथे पानी। वा रे मउहा के सरहा पानी, ते कतको खा देस जवानी। तो देश विदेश ले पर्यटक आथे दाई हो, गंगा जी में डुबकी लगाथे, डब्बा में भर के ले जाथे, ये हा अमृत हरे कहिके। तब न ये कवि बढ़िया कहे गा, होठों पे सच्चाई रहती है, जहां दिल में सफाई रहती है, हम उस देश के वासी हैं, जिस देश में गंगा बहती है। गर्व होथे हमला बहुत, हम भारत देश के वासी हरन। ओ गंगा के अमृत जल हवे त मंद पिए के का मतलब? अउ शासन के फोकट योजना चलत हे, तेला बंद करे के का मतलब? काबर ओमन तो उही चाहत हे दाई, है ना, जादा से जादा उ काला खाहू कथे, चौरे ल त खाहू, तुम खाओ चौर, हम खाबो खोवा मिठाई, हमर में हे एकता, तुम हो झगरा लड़ाई। पलटू कब पलट दिही तेकर का हे ठिकाना, साथिया साथ निभाना कथे। चुनाव के समय म मिलत हे भेंट, टोंटा गात ले खावत हे भरपेट, अउ वो खा हे ते त असर बताही, लोटा धर के कई बेर ले रेंगही। बोलिए सियापति रामचंद्र की जय। भरत जी महाराज निरंतर भगवान के ध्यान म रहे रथे, भगवान के नाम ला जपत रहिथे। जो धर्म आचरण से विमुख, विषय ही जिसको भोग्य है, संसार में मरना उसी का सोचने योग्य है। जो इंद्रियों को जीतकर धर्म आचरण में लीन है, उसके मरण का शोक क्या, वो मुक्त बंधन हीन है। भरत जी महाराज देखो, भगवान के निरंतर इंतजार में हे, भगवान ला कभू नहीं भूले हे। चाहतिस तो भरत जी महाराज अयोध्या के गद्दी में बैठ सकत रहिस हे दाई हो, लेकिन भरत जी महाराज अभी हे कहाँ? नंदीग्राम में बैठे हे। तोनो में धरती ला खोद करके अंदर में बैठे हे भरत जी महाराज ह। अयोध्या के राजगादी म भगवान के खड़ाऊ ला स्थापित करे हे, अउ वो खड़ाऊ से ही आदेश लेकर के अयोध्या के राज ला संचालित करथे, गुरुदेव मन से आदेश लेकर के संचालित करथे। अइसना राजा भरत जी महाराज हरे, जेन अयोध्या के वैभव ला घलो ठोकर मार दिस, पद ला ठोकर मार दिस। तो भगवान राम घलो अयोध्या के राज्य ला ठोकर मार के गे हे दाई हो। तभे तो भक्त भैरव बहुत बढ़िया कथे, राम भरत में ठन गई भैरव आज लड़ाई, 14 वर्ष लड़ेंगे दोनों, चलो देखने भाई। एक तरफ श्री राम जी, एक तरफ भरत व्रतधारी, अवध राज को गेंद बनाकर दोनों ठोकर मारी। 14 वर्ष लड़कर राम ने मानी अपनी हार, जीत गए इस महासमर में भैया भरत खिलारी, भैया भरत खिलारी। तो आज देखो हनुमान जी महाराज हे तेन आए हे। सुरता करो दाई हो, जेन समय जगत जननी माँ सीता जी हे तेन अशोक वाटिका म बइठे रहिस हे, अउ राम के विरह म अपन प्राण के परित्याग करना चाहत रहिस हे। तब गोस्वामी जी महाराज कथे, बूड़त बिरह जलधि हनुमाना, भयो तात मो कहु जल जाना। माता सीता जी हे तेन हनुमान जी महाराज ल तब किहिन दाई हो, कहे रहिन हे कि हे हनुमान, ते तो मोर बर जलयान हो गेस, नाव बरोबर बन गेस, डोंगा बन गेस ते ह। तो हनुमान जी महाराज हे तेन एक भक्त ला भगवान से मिला देथे दाई हो। अइसन भक्त हनुमान हरे, अउ ओकर नामे मन हनुमान हवे। जेन मान के हनन कर दे, ओकरे नाम ही तो हनुमान हे। अउ प्रभु के आदेश ल पा करके ओ राम जी के संदेश ल सुनाए बर भरत जी महाराज करा आए हे। हनुमान जी महाराज घलोक जानत हे, धोखा खाए हे, आज दूसरइया बार भरत जी महाराज से मिले हे, मिलत हे। काबर जेन समय संजीवनी बूटी लेकर के जात रिहिस हे, हनुमान जी महाराज में घलो वो सूक्ष्म अहंकार आए रिहिस हे, है ना भाई? कि माता सीता जी के पता लगाए बर मैं हा, संजीवनी बूटी लाए बर मैं हा, मैं नहीं रहतेंव त अब कइसे होतिस? ये सूक्ष्म अहंकार हनुमान जी महाराज के अंदर में घलो आए रिहिस हे। तब भरत जी महाराज, देखा भरत विशाल अति निश्चर मन अनुमानी, बिन फर सायक मारेउ चाप श्रवण लगि तानी तब हनुमान जी महाराज के इलाज इही भरत जी महाराज करे रहिस हे। हनुमान जी महाराज ला त इही हो गे रहिस हे कि मैं संजीवनी बूटी ले करके मिही आत हों, अउ खुदे मूर्छा हो गे रहिस हे। जबकि हनुमान जी महाराज जानत हे, जो कुछ करत हे ओकर करने वाला उही प्रभु राम हरे। हम तो सिर्फ निमित्त हरन। अउ सच बात हे, भगवान राम बर एक कवि बढ़िया किहिस, हे प्रभु तुम्हारी करुणा से, हे प्रभु तुम्हारी करुणा से सब कार्य सुलभ हो जाते हैं। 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 निज बुद्धि विज्ञ हो जाते हैं, लंगड़े गिरि पर चढ़ जाते हैं। होते हैं कार्य स्वयं सिद्धि, होते हैं कार्य स्वयं सिद्धि, पर लीला नाथ दिखलाते हो। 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 मायापति अपने माया से सारी जग को नाच नचाते हो। है छुपा नहीं कुछ भी तुमसे, है छुपा नहीं कुछ भी तुमसे, आंखों में सभी समाया है। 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 जानते हुए अनजान बने, प्रभु प्रबल तुम्हारी माया है। जानते हुए अनजान बने, प्रभु प्रबल तुम्हारी माया है। जानते हुए अनजान बने, प्रभु प्रबल तुम्हारी माया है। प्रभु राम तो भूत भविष्य वर्तमान सब ला जानने वाला हरे, अंतर्यामी हरे। फिर भी श्री हनुमान जी महाराज ला भरत जी महाराज के पास में भेजे हे कि जा ओला भरोसा देवाबे कि राम आवत हे। आओ, एक भजन के आनंद लेथन, पश्चात कथा ला अउ आगे बढ़ाबो। बोलिए सियापति रामचंद्र की जय। सियावर रामचंद्र की जय। बात अब सुन संगी, अउ मने मन म गुन संगी, अउ लग जा हरि के चरण मा। ओ बड़ा दयालु हे, ओ बड़ा कृपालु हे, अउ एदे संकट ला करथे हरण गा। आइस जवानी हा, अउ चुरवा के पानी हा, अउ एदे देखते देखत मा गंवा गे। उनिस ना गुनिस, न सोचिस बिचारिस गा। त का होगे माइक ऑपरेटर भैया? एदे सहुते बुढ़ापा ह आगे। ये राम नाम तेहा गा ले रे दीवाना, राम नाम तैं हा गा ले रे दीवाना, ये जिंदगी के नइ हे रे ठिकाना, ओ ये जिंदगी के नइ हे रे ठिकाना। राम नाम तैं हा गा ले रे दीवाना, राम नाम तैं हा गा ले रे दीवाना, ये जिंदगी के नइ हे रे ठिकाना, ओ ये जिंदगी के नइ हे रे ठिकाना। तोला जाना हवे परदेस, ले जा, ले जा मोरो संदेश। तोला जाना हवे परदेस, ले जा, ले जा मोरो संदेश। हरि नाम तैं हा गा ले रे दीवाना, प्रभु नाम तैं हा गा ले रे दीवाना। तोर मन ला तैं राम मा रमाना, हो तोर मन ला तैं राम मा रमाना। हाँ, राम नाम तैं हा गा ले रे दीवाना, राम नाम तैं हा गा ले रे दीवाना। ये जिंदगी के नइ हे रे ठिकाना, हो ये जिंदगी के नइ हे रे ठिकाना। ओ, आही बुलावा यमराज हा ले जाही। आही बुलावा यमराज हा ले जाही। सबो संगवारी देखत रहि जाही। सब संगवारी देखत रहि जाही। राम नाम सत हे तोर पाछू पाछू गाही। राम नाम सत हे तोर पाछू पाछू गाही। हीरा कस काया ला होरी कस जराही। हीरा कस काया ला होरी कस जराही। चार दिन के जिनगी हे झन मेछराना, चार दिन के जिनगी हे झन मेछराना। तोर मन ला तैं राम मा रमाना, ओ तोर मन ला तैं राम मा रमाना। हाँ, राम नाम तैं हा गा ले रे दीवाना, राम नाम तैं हा गा ले रे दीवाना। ये जिंदगी के नइ हे रे ठिकाना, हो ये जिंदगी के नइ हे रे ठिकाना। ओ हो, आ, हो हो, आ। माया के माया तो अइसनेच भाई। माया के माया तो अइसनेच भाई। बिना भेद जाने गा नइ हे गा भलाई। बिना भेद जाने गा नइ हे गा भलाई। संग मा जाही तोर नाम के कमाई। संग मा जाही तोर नाम के कमाई। दिन रात जप ले गा राम रघुराई। दिन रात जप ले गा राम रघुराई। राकेश हा कहिथे भैया सुन के जाना, राकेश हा कहिथे भैया सुन के जाना। तोर मन ला तैं राम मा रमाना, हो तोर मन ला तैं राम मा रमाना। राम नाम तैं हा गा ले रे दीवाना, राम नाम तैं हा गा ले रे दीवाना। ये जिंदगी के नइ हे रे ठिकाना, हो ये जिंदगी के नइ हे रे ठिकाना। तोला जाना हवे परदेस, ले जा, ले जा मोरो संदेश। तोला जाना हवे परदेस, ले जा, ले जा मोरो संदेश। हरि नाम तैं हा गा ले रे दीवाना। कभू नाम तैहा गा ले रे दीवाना। तोर मन ला ते राम मा रमाना, ओ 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 तोर मन ला ते राम मा रमाना। सियावर रामचंद्र की जय। 10 साल के हो गेस त दाई के उंगली पकड़ के चले बर छोड़ दे, 20 साल के हो गेस त खिलौना से खेले बर छोड़ दे, 30 साल के हो गेस त एती ओती आंखी मटकाय ल छोड़ दे, 40 साल के हो गेस त रात कुन खाय छोड़ दे, 50 साल के हो गेस त होटल में जाय छोड़ दे, 60 साल के हो गेस त नौकरी व्यापार छोड़ दे, 70 साल के हो गेस त बिस्तर छोड़ दे, 80 साल के हो गेस त लस्सी पिये छोड़ दे, 90 साल के हो गेस त अउ जिए के आशा छोड़ दे, अउ कोनो 100 साल के हो गेस त फिर ये दुनिया छोड़ दे, ये दुनिया छोड़ दे। बोलिए सियापति रामचंद्र की जय। ये भरत जो है भगवान के प्रेमी हरे। भरत सरिस को राम सनेही, जग जपु राम, राम जपु जेही। भगवान ल तो दुनिया वाले मन जपथे, लेकिन भगवान राम हे तेन भरत जी महाराज ल जपथे। अइसन प्रेमी भरत जी महाराज, भगवान बर कतेक प्रेम हे, साफ झलकत हे भरत जी महाराज में। अउ कवि गंग बहुत बढ़िया कथे, तारा की ज्योति से चंदा छिपे नहीं, सूर्य छिपे नहीं बादल छाए, रन चढ़े रजपूत छिपे नहीं, दाता छिपे नहीं मांगन आए, चंचल नारी के नैन छिपे नहीं, प्रीत छिपी नहीं पीठ दिखाए, कवि गंग कहे सुन शाह अकबर, कर्म छिपे नहीं भभूत लगाए, कर्म छिपे नहीं भभूत लगाए। देखो भरत जी महाराज नंदीग्राम में बैठे हे अउ बैठे देखि कुशासन जटा मुकुट कृश गात। भरत जी महाराज हे तेन कुश के आसन में बैठे हे, कुश धन आसन, कुश के आसन में बैठे हे। अउ वहीं से ही, नंदीग्राम से ही अयोध्या के राज्य ला संचालन करथे। यहू राजा हरे भरत जी महाराज हे। देखो, आज भी राजा हे। भरत जी महाराज ला भगवान राम समझाए रहिस हे कि मुखिया ल कइसे होना चाही भरत। मुखिया मुख सो चाहिए खान पान को एक, पाले पोसे सकल अंग तुलसी सहित विवेक। भरत जी महाराज ल देखो, अउ आज के राजा मन ल देखो, आज के राजा मन कुशासन में बैठे हे, हे ना भाई? भरत जी महाराज के ह कुश धन आसन हरे, अउ आज के ह कुशासन, मने बड़ा अलकरहा शासन चलथे। तभे तो कतको मन जेल में, अउ कतको मन बेल में, हे ना भाई? अउ उही मन ह राम राज लाबो कथे, मंद बांट के राम राज लाही, हे नी? अब भ्रष्टाचार कितना बढ़ गे हे, हे ना? ओकरे सेती मैं कथों, आज की स्थिति ल देख के, अइस नेता दीस भाषण बजवाए ताली, भले बाद में जनता मन के खाए गाली। नेता किहिस धरती स्वर्ग बनाहूं, गरीब के भूख मिटाहूं, राम ला आना पड़ही राम राज बनाहूं। साहू कहिथे ते का राम राज लाबे, धरती स्वर्ग बने चाहे झन बने, अपन घर ला जरूर बनाबे। चोरी, हिंसा, ईर्षा, द्वेष दिनों दिन बाढ़त हे। राम कृष्ण जिहां जनम धरिस का इही भारत हे। धर्मी मन रोवत हे, पापी मन हाँसत हे। हंस चुगे दाना तुनका, कौआ मोती खावत हे। राम भरत के प्रेम गाथा हम सब गाथन। भाई भाई झगरा होके कोर्ट कछेरी जाथन। अरे मंदिर टूटे न मस्जिद टूटे, रहिबो हिल मिल के। राम भजन ल गावत रहिबो अपन मन अउ दिल से। कोनो घूस लेवत हे, कोनो खावत हे चारा, एती तेती चारों कोती होवत हे घोटाला। मंथरा कस मति होगे, कैकई कस बुद्धि छरियाही, त फेर एसने म कइसे के राम राज आही? एकरे सेती कहिथों, पहिली भ्रष्टाचार ल भगाव, तब बने सुघर अकन ले राम राज ल पाव। राम कथा सुने बर आव, तब दूध भात खाव। कोई भरत जइसे संत के माध्यम से राम राज की स्थापना होही दाई, काकरो केहे ले राम राज की स्थापना होने वाला नहीं है। भरत जी महाराज ला ओ अयोध्या के पद नहीं चाही, संसार के कहीं पद नहीं चाही, त ओला का पद चाही? गंगा मैया ल भी कहे रहिस हे, "अर्थ न धर्म न काम रुचि, गति न चहों निर्वाण, जन्म जन्म रति राम पद, यह वरदान न आन।" जब जब मैं जन्म धरों, भगवान के चरण म मोर प्रेम बने रहे। आज हमन ला संसारिक पद चाही दाई हो, है ना भाई? पंच के एक पद हे, सरपंच के पद हे, विधायक के पद हे, सांसद के पद हे, मंत्री के पद हे, अउ बड़े बड़े पद हे। कतिक दिन बर हरे? ज्यादा से ज्यादा 5 साल, है ना भाई? ओकर बाद तो भूतपूर्व बन जाबे ते ह। लेकिन भरत जी महाराज ला कोनो प्रकार के अउ संसारिक पद नी चाही, धन संपत्ति नी चाही। अउ आज हम रात दिन धन दुगानी कमाए में लगे हन। बने बात हे दाई हो, कमाना चाही। कोठी भर गे, डोली भर गे, बैंक बैलेंस भर गे, लेकिन हमर मन ह भरबे नी करत हे। अउ कहाँ भरही? एक कवि बढ़िया कथे ना, "जो 10 20 50 मिले, सत होई हजारन लाख मंगेगी, कोटि अरब खरब असंख्य, पृथ्वीपति होन की चाह जगेगी, स्वर्ग पताल को राज मिले, तबहूँ तृष्णा अति आग लगेगी, सुन नरीख संतोष बिना सठ, तेरी तो भूख कभी न बुझेगी, गोधन गजधन बाज धन, और रतन धन खान, जब आवे संतोष धन, सब धन धूरी समान।" जब तक के संतोष रूपी धन हमर जीवन में नहीं आही, तब तक के हमर जीवन में शांति के प्राप्ति तो हो ही नहीं सके दाई हो। कतिक बढ़िया गोस्वामी जी महाराज संदेश दे हे जनता जनार्दन ला, है ना भाई? रामायण पढ़ लेना ही पर्याप्त नहीं है। आज भरत जैसे भाई हो जाए तो हमर घर परिवार, देश संसार सबो सुधर जाए। आज के भरत केवल अपने ल भरत हे। हाँ, आज के भरत केवल अपने ल भरत हे। बड़े भाई, छोटे भाई, कोनो कोनो डहन जाए, बस अपने उदर ल देख, अपने पेट ल देख, बाकी मरे चाहे सरे। लेकिन ये भरत जी महाराज हरे। हाँ, दाई हो, गोस्वामी जी महाराज बढ़िया संदेश दे हवे। रामायण पढ़ना चाही, सुनना चाही, अपन जीवन में घलो उतारना चाही। केवल मनोरंजन कहानी बरोबर पढ़ लेथन, सुन लेथन, भुला जथन, अतकेच में बात बने नहीं। वइसे राम कथा तो नान नान बेटी लइका मन घलो जानत हे, नान नान लइका मन जानत हे दाई हो। हाँ, मैं 2 मिनट में सुना देथों पूरा रामचरित मानस। 2 दिन के होय हे, 3 दिन के इहाँ ते, है ना? मैं 2 मिनट में सुना देथों। चलो, राजा दशरथ चौथापन में बेटा पाइस चार, राज तिलक होत रहिस त देवता मन करिन विचार, राम ह राजा बन जाही, दानव मन के कोन करही नाश, तेकर सेती राम जी के होइस हवे बनवास। बनवास जाए बर राम होगे चंगा, राम चरण ल धोके केवट नहकाइस गंगा, पंचवटी में पर्णकुटी बनाइस रघुबीर, सूर्पनखा रावण के बहिनी आइस राम के तीर। सूर्पनखा राम ल कहे मोर सन कर ले बिहाव, राम कहे लक्ष्मण एकर कर देते नियाव, लिपस्टिक लगा हे ओंठ में, पाउडर चुपरे हे गाल में, बड़े घर बेटी अउ आगी लगे हे चाल में। लक्ष्मण ह सूर्पनखा ल नकटी बना दीस, रावण बड़े भैया ल जाके पूरा बात ल बता दीस। मारीच ल बनाइस सोन के मिर्गा, अपन बन गे साधु। जंगल जंगल मिर्गा भागे, राम ह पाछू पाछू। लक्ष्मण ल भेज दीस माँ सीता, मिर्गा के होइस मरन। साधु के रूप में आके रावण माँ सीता कर लिस हरन। सीता जी ल खोजत हवे राम लखन दोनों भाई। माँ सीता नइ मिलत हे, हो गे हे करलाई। सीता जी कइसे मिलही कि कहत हे भगवान। तब हनुमान सन भेंट होइस, सुग्रीव सन बंधिस मितान। 100 योजन सागर ल बांधिस रामेश्वर के दर्शन करके। बेंदरा भलवा सब्बो सागर ले पार उतर गे। घमासान लंका में मातिस लड़ाई, सब राक्षस ल मारिस रघुराई। राम ह रावण ल मार डरिस, माँ सीता ल उबार डरिस। राम कहानी पुर गे दीदी, खइन कमइन राज करी। कथा सब जानत हे, ओ जानेच भर ले नहीं बने भाई, एला माने बर पड़ही, जीवन में उतारे बर पड़ही। देखो भरत जी महाराज के बारे में गोस्वामी जी महाराज कथे, बैठी देख कुशासन जटा मुकुट कृष गात। जटा के ही मुकुट बनाए हे भरत जी महाराज ह। अउ ओकर शरीर एकदम दुबला पतला हो गे हे भगवान के वियोग में। दाई हो, अइसन प्रेमी भरत जी महाराज, राम राम रघुपति जपत स्रवत नयन जल जात। निरंतर राम राम सुमिरन करत हे श्री भरत जी महाराज ह। सच बात हे, राम नाम ही तो आज हमरो बर आधार हरे दाई हो। ये कलयुग म हमू ला तरना हे तो केवल राम नाम ही आधार हे, सहारा हे। कलयुग केवल हरि गुण गाहा, गावत नर पावहि भव थाहा। ध्यान प्रथम युग मख विधि दूजे, द्वापर परितोष प्रभु पूजे। कलि केवल मल मूल मलीना, पाप पयोनिधि जन मन मीना। दाई हो, बड़ा मुश्किल से हमला नरतन मिले हे, है ना? कई जन्म भय कीट पतंगा, कई जन्म गजमीन कुरंगा, कई जन्म पंखी सर्प होयो, कई जन्म हैवर वृक्ष जोयो। मिल जगदीश मिलन की बरिया, चिरंकाल यह देह सवरिया। अउ गोस्वामी जी महाराज के, बड़े भाग्य मानुष तन पावा, सुर दुर्लभ सतग्रंथ ही गावा, साधन धाम मोक्ष कर द्वारा, पाई न जेहि परलोक सवारा। अइसना दुर्लभ हमला ए तन मिले हे दाई, ए तन ल पा करके भी हम भगवान के भजन नहीं करेन, राम के नाम ल नहीं लेन, तो फिर का काम के? दाई हो, ओ लोक ले ए लोक में हम आहन, त इसने फोकट नहीं आहन, केवल खाएच कमाए बर नहीं आहन, केवल खाना हे, कमाना हे, हाँ, अपन लेजावर ल चलाना हे, त वइसन बूता तो पशु मन घलो करत हे, है ना? एषा न विद्या न तपो न दानम, ज्ञानम न शीलम न गुणो न धर्म, ते मृत्यु लोके भुवि भार भूता, मनुष्य रूपेण मृगाश्चरंति। अउ गोस्वामी जी महाराज भी कथे, भाई, रामचंद्र के भजन बिना जो चह पद निर्वाण, ज्ञानवंत अपि सो नर पशु बिना पुंछ बिसान। जेकर जीवन में भगवान के भजन भक्ति नहीं हे, ते पशु ए किहिस। अउ कइसन पशु ए कथे? बिना सींग अउ बिना पूंछ के पशु ए कथे। अब ले बताओ भला, जेन पशु के सींग अउ पूछी नहीं हे, तेकर कोई ज्यादा कीमत घलो नहीं हे दाई हो। किसान आदमी हरन, हालांकि ट्रैक्टर के जमाना हे, तब ले बइला ले बर जाथन, भैंसा ले बर जाथन। बइला कोनो अच्छा तगड़ा हे, 50,000 के लइक दिखत हे, अउ हम यदि ओला 20,000 में मांग देबो ना, कोचिया भन्ना जही, स्पष्ट कहि दिही, अरे का बात करथस गा, अरे 20,000 में मैं ओकर पूछी ल नी देंव कथे। वइसने मनुष्य कीमत तब हे दाई, जब हम भगवान के भजन करन, भक्ति करन, अउ मनुष्य में वो विवेक हे कि वो भगवान ल प्राप्त कर सकत हे। दूसरा योनि मन तो वो भोग योनि वाले बिचारा मन ह, ओमन भोगत हे, हाँ, ओमन भोगत हे ओमन ह। लेकिन हम कर्म के माध्यम से, सत्कर्म के माध्यम से भगवान के प्राप्ति कर सकत हन, है ना भाई? दूसरा योनि मन बड़ा कष्ट म रथे दाई। हाँ, जनम धरबे बइला के तोला नांगर म फांदही, एती ओती मटकाबे कोड़ा चाम के मारही, कतिक कष्ट म हे। जनम धरबे कुकुर के हाव हाव करबे, जूठा बरोबर किंजरत रबे, खुरच खुरच के मरबे, तोर नाम रही कुकुर, परही सुटी रेंगबे सुटुर सुटुर, कतेक बेरा खाइल दिही कहिके देखत रबे टुकुर टुकुर, कतिक कष्ट म हे। जनम धरबे सूरा के, घुरुर घुरुर करबे, चिखला माटी म सनाए रबे, अउ तरिया तीरे तीर किंजरबे। सूरा ओकर नाम हे, सपाट सफाई करना काम हे, सपाट बने पीठ हे, पर शहर नगर बर ठीक हे। बोलिए सियापति रामचंद्र की जय। आओ भजन के आनंद लेथन। सियावर रामचंद्र शंकर हरि ओम। एक सवाल हे, एक सवाल हे, एक सवाल आप सबसे। ओ सवाल हवे, हमर तन, मन अउ वाणी, ये जिभिया ह कामे पवित्र होही दाई हो, दीदी हो, भैया हो? कइसे पवित्र होही जी? तो संत मन कहे, आप मन गोठियात हो, फेर माइक तो मोर कर हवे। वो होही भगवान के नाम से। तो आओ, दू नाम भगवान के संकीर्तन करबो, तत्पश्चात आप अउ हम भजन से जुड़ेंगे। सिया राम, जय राम, जय जय राम, सिया राम, जय जय सिया राम। बोलना हे भैया आप मन ला, ठीक हे? मोर बोले के बाद आप मन ला बोलना हे। सिया राम, जय राम, जय जय राम, सिया राम, जय जय सिया राम। अउ जोर लगाए लगही, काबर भगवान के नाम आय। कोई मंगलू खोरबाहरा के नाम नो हे। आप मन से विनम्र प्रार्थना हे, निवेदन हे, चलो साथ देना हे भाई आप मन ला, ठीक हे। सिया राम जय राम जय जय राम, सिया राम जय जय सिया राम, सिया राम जय राम जय जय राम, सिया राम जय जय सिया राम, सिया राम जय राम जय जय राम, सिया राम जय जय सिया राम, सिया राम जय राम जय जय राम, सिया राम जय जय सिया राम। हाँ, सिया राम जय राम जय जय राम, सिया राम जय जय सिया राम। हाँ, सिया राम जय राम जय जय राम, सिया राम जय जय सिया राम। हाँ, सिया राम जय राम जय जय राम, सिया राम जय जय सिया राम। हाँ, सिया राम जय राम जय जय राम, सिया राम जय जय सिया राम। हाँ, सिया राम जय राम जय जय राम, सिया राम जय जय सिया राम। हाँ, सिया राम जय राम जय जय राम, सिया राम जय जय सिया राम। प्रेम से बोलो सियावर रामचंद्र की जय हो। तैं मया मोह मा अरझे जंजाल होगे ना। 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 परिया परगे खेती करम के। परिया परगे खेती करम के। हाँ, धन ह सुखागे दया धरम के। धन ह सुखागे दया धरम के। ये दुकाल होगे ना। तैं मया, तैं मया मोह मा अरझे जंजाल होगे ना। तैं मया मोह मा अरझे जंजाल होगे ना। हीरा जनम ला पाए, बिरथा एला गवाए, वादा करके भुलाए, प्रभु भजन नइ गाए। हीरा जनम ला पाए, बिरथा एला गवाए, वादा करके भुलाए, प्रभु भजन नइ गाए। मर गे तैं हा मोर मोर में। मर गे तैं हा मोर मोर में। हाँ, मर गे तैं हा मोर मोर में। मर गे तैं हा मोर मोर में। ये बेहाल होगे ना। तैं मया, तैं मया मोह मा अरझे जंजाल होगे ना। तैं मया मोह मा अरझे जंजाल होगे ना। लबरी हवय ये माया, दगा दिही तोर काया, जग हो जाही पराया, संग छोड़ही तोर काया। लबरी हवय ये माया, दगा दिही तोर काया, जग हो जाही पराया, संग छोड़ही तोर काया। का लेके तैं आए जगत में, का लेके तैं आए जगत में। दुनिया ला का मुंह देखाबे, दुनिया ला का मुंह देखाबे। ये सवाल होगे ना, तैं मया, तैं मया मोह मा अरझे जंजाल होगे ना, तैं मया मोह मा अरझे जंजाल होगे ना। परिया परगे खेती करम के, परिया परगे खेती करम के। हाँ, धन ह सुखागे दया धरम के, धन ह सुखागे दया धरम के। ये दुकाल होगे ना, तैं मया, तैं मया मोह मा अरझे जंजाल होगे ना, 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 तैं मया मोह मा अरझे जंजाल होगे ना। सियावर रामचंद्र शंकर हरि ओम। अब बोले के शुरू करहूं कहत रहेंव, पीला बत्ती जल गे दाई, है ना भाई? आओ, मर्यादित मंच हरे। एक अंतिम भजन सदगुरु कबीर साहेब जी महाराज के, वो भजन जेन कलयुग के बारे में लिख दे रिहिन हे। संत शिरोमणि गोस्वामी जी महाराज हे तेन घलो कलयुग वर्णन म उल्लेख करथे कि कलयुग में का का होही। वइसने सदगुरु कबीर साहेब जी महाराज भी लिखे हें कि कलयुग में का का हो जथे। आओ, ए भजन के साथ आप सब से विदाई चाहबो। बोलिए सियापति रामचंद्र की जय। देखो कैसा जमाना आए, देखो कैसा जमाना आए रे भाई, जग के मति बउराए। देखो कैसा जमाना आए, देखो कैसा जमाना आए रे भाई, जग के मति बउराए रे भाई, जग के मति बउराए। देखो कैसा जमाना आए रे भाई, जग के मति बउराए रे भाई, जग के मति बउराए। देखो कैसा जमाना आए। जियत में दाई ददा पानी नइ पावे, नइ पाए। जियत में दाई ददा पानी नइ पावे, जियत में दाई ददा पानी नइ पावे। मरे म पितर मनाए रे भाई, मरे म पितर मनाए। जियत में दाई ददा पानी नइ पावे, जियत में दाई ददा पानी नइ पावे। मरे म पितर मनाए रे भाई, मरे म पितर मनाए। घर म बरा चीला बने हे, घर म बरा चीला बने हे। कौआ ला दादा बनाए रे भाई, कौआ ला दादा बनाए। देखो कैसा जमाना आए रे भाई, जग के मति बउराए रे भाई, जग के मति बउराए। देखो कैसा जमाना आए। माटी के दू ठन, माटी के दू ठन बइला बनाए, पोरा के दिन बनाथन नहीं। माटी के दू ठन बइला बनाए, माटी के दू ठन बइला बनाए, ठेठरी खुरमी ला खवाए रे भाई, ठेठरी खुरमी ला खवाए। माटी के दू ठन बइला बनाए, माटी के दू ठन बइला बनाए, ठेठरी खुरमी ला खवाए रे भाई, ठेठरी खुरमी ला खवाए। घर मा जोड़ा बइला बांधे हे, घर मा जोड़ा बइला बांधे हे, अन्न पानी नहीं तो पावे रे भाई, अन्न पानी नहीं तो पावे। देखो कैसा जमाना आए रे भाई, जग के मती बउराए रे भाई, जग के मती बउराए। देखो कैसा जमाना आए। सांचे बात ला, सही बात ला, सांचे बात ला कोनो नहीं माने, सांचे बात ला कोनो नहीं माने, जगत रहे भरमाए रे भाई, जगत रहे भरमाए। सांचे बाते ला कोनो नहीं माने, सांचे बाते ला कोनो नहीं माने, जगत रहे भरमाए रे भाई, जगत रहे भरमाए। कहत कबीर सुनो भाई साधो, कहत कबीर सुनो भाई साधो, लबरा के पतियाए रे भाई, लबरा के पतियाए। देखो कैसा जमाना आए, देखो कैसा जमाना आए रे भाई, जग के मती बउराए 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 रे भाई, जग के मती बउराए। प्रेम से बोलो संत शिरोमणि कबीरदास की जय हो, सियावर रामचंद्र की जय हो।